तो आज के मौसम के हाल देखो संगवारी हो, आज कैसे हे मौसम ह तेला, और हमन कहाँ पहुँचे हन, तो बहुत जल्द आप मन ला पता चलने वाला है कि हमन कहाँ पहुँच चुके हन ते ह। सूरत ही मैंने ऐसी पाई, ओ सूरत ही मैंने ऐसी पाई, कहते हैं मुझको हवा हवाई। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं श्वेता देशमुख आप सबके अपन चैनल में स्वागत करत हूँ। अउ ये गाना मैं काबर गात रहे हूँ, काबर कि अभी हमन पहुँच चुके हन सूरत में। तो आप मन देख सकत हो सूरत स्टेशन के बाहर में हन, और अभी हमन सबसे पहली जो है भोलेनाथ के दर्शन करे बर जाएंगे, ओकर बाद जाएंगे मार्केट के लिए। तो पहली चलो भोलेनाथ जी के दर्शन करथन। तो संगवारी हो, यहाँ के मौसम जो है पूरा बारिश वाला है। वैसे तो बारिश के सीजन आ ही चुके हैं और हमन पहुँच चुके हन भोलेनाथ जी के मंदिर। तो पहले तो मंदिर में हम भगवान जी के दर्शन करेंगे, ओकर बाद हमन ह थोड़ा सा हमन पास समय है, तब तक हमन ह नाश्ता वगैरह करेंगे, ओकर बाद में हमन निकलेंगे मार्केट के लिए। पूजा प्रार्थना होए के बाद में हमन मंदिर में थोड़ा देर के लिए बैठे हन। ओकर बाद में जो बारिश के सिलसिला चालू होइस हे, ते बिल्कुल भी थमे के नाम नहीं लिस हे। और ओकर बाद जो है, हमन बहुत ज़्यादा परेशान हो गए कि इतना तेज़ बारिश में हम मार्केट कैसे करबो करके। फिर भी से हमन ला तो मार्केट जाना ही रहिस हे, तो थोड़ा सा इंतज़ार करे के बाद में हमन जो है मार्केट के लिए निकले हन संगवारी हो। और आज की जो बारिश है वो बहुत ही ज़्यादा रहिस हे, मतलब बहुत ज़्यादा परेशान हो हन हमन ह बारिश में। रे, याद है रे, बारिश होत नंगत के ऊपर बाहर में देखो, बाढ़ है, बाढ़। हमन आथन अउ सूरत में बाढ़ आ जाथे। आज इस पानी गिरत नंगत घात ले। हमर मन के बेन करवाओ। देख ना, थोर पानी गिरत हे, जितना देर मंदिर में घुसे, ततना देर से चालू हे, ते गिरते चार। तो आप मन देख सकत हो संगवारी हो कि कितना ज़्यादा पानी जो है भरे हुए है। तो सूरत के ये ऊपरी हिस्सा है जहाँ पर इतना पानी भरे है, तो आप मन सोच सकत हो कि सूरत के जो निचला हिस्सा है जहाँ पर नदी वगैरह है वहाँ पर तो पूरा बाढ़ ही आ चुके रहिस हे। तो हमर मन के जो वीडियो है वो बिल्कुल भी आगे नहीं बन पाइस हे। जो भी वीडियो है बस यहीं तक, एकर आगे के कोई वीडियो नहीं बनाहन हम ह।